सदाप्रभु परमेश्वर नाम धन्य हेउ आम्भ मानकर मुक्तिदाता प्रभु जीशु कृष्ण बहुमूल्य नाम आपण मानक मोर हार्दिक शुभेच्छा और नमस्कार जनाए। आसंतु किछि समय प्रभुंक वाक्य अध्ययन करिबा भय उपरे विजय एही प्रसंग नहीं केते दिन तले आमे प्रभुंक वाक्य अध्ययन करिथिलो। आज मध्य सेही प्रसंग नहीं आमे प्रभुंक वाक्य आलोचना करिबा। प्रथम भागरे आमे माने केतोटी विषय आमे जानिलु जे भय एक साधारण अनुभव नुहे, भय एक नकारात्मक भावना। भय तो एटा किछि नहीं बोली आमे भाविबार नहीं, एहा ईश्वरक ठारु आसी नहीं, एहा शैतान ठारु आसीछि। एहा शैतान ठारु आसीथिबारु आमे एही भय को जितिबा उचित। आमे भय उपरे विजयी हेबार अछि। आम्भ माने जे ईश्वरंकर संतान होइछु आमे गुटे दिन मध्य भय रे बंचिबा, भय सहित रहिबा ईश्वरंकर इच्छा नहीं। एहीपरि केतोटी विषय आमे शिखिलु जे एही भय आम मानक अग्रगति रक्षा करिबो आउ आगक जीवाक देब नहीं। सेतिपाई आम जीवन रे किछि मध्य भय रहिबा नहीं। द्वितीय तिमोथी प्रथम अध्याय 7 पदरे पाउल एपरि लेखिछंती, कारण ईश्वर आम्भ मानक भीरुतार आत्मा देई नाहांती, मात्र शक्ति प्रेम और सुबुद्धिर आत्मा देइवछंती। हेले तिमोथी जने ईश्वरंक युवक सेवक थिले, से जने युवक पालक थिले, हुए तो से भय करिथांते। सेतिपाई प्रेरित पाउल तांकु एही पत्र रे लेखुछंती, ईश्वर आम्भ मानक भीरुतार आत्मा देई नाहांती। हेले ईश्वरंकर सेवक माने जो माने ईश्वरंकर सेवा करुचंती से माने केमिति डरिबे, से माने कोन भय करिवे कि बोली आम मानक मन रे किछि संदेह आसी पारे। हेले आज प्रभुंक वाक्य रे आमे अध्ययन करिबा। केवल विश्वासी माने नुहंती, ईश्वरंकर सेवक माने मध्य एही भय द्वारा प्रभावित होइचंती। आमे समस्ते एलियंक विषय रे जानिछु। एलियो जने बड़ भविष्यद्वक्ता थिले। से जेते बेले इस्राएल रो भविष्यद्वक्ता होइतिले, से समय रे आहाब इस्राएल रो राजा थिले। सेही काल रे इस्राएलीय माने सदा प्रभुंकर आज्ञा सब त्याग करिदले। तांकर यज्ञ वेदी सब उत्पाटन हैला। से माने सदा प्रभुंक बलिदान करुनथिले आ बाल देवगणर सेवा करुथिले। प्रथम राजा बलि 17 अध्याय रे एही विषय लेखा हैछि। हेले एलियो जने साहसी व्यक्ति थिले। प्रथम पद पढ़िबा। एलियो आहाबंक कहिले, मु जाहांक साक्षात रे छिड़ा होइछि, सेही इस्राएल रो परमेश्वर सदा प्रभु जीवित थिबा प्रमाणे एही केतेक वर्ष काकर कि वृष्टि पड़िबो नाही, केवल मो वाक्य अनुसार हेबो। एलियो एते साहस होइथिले जे से देशर राजा आहाबंक निकटक जाइकी कहंती, मु कहिले ही आउ वृष्टि हेबो, काकर पड़िबो, नहले एही देश रे पानी वर्षा हेबो नहीं बोली से कहि दैचंती। कहिला परे सदा प्रभु एलियंक कहिले, तुमे खरीद नदी को जाओ, से खरीद नदी पाखरे तुमे आपनाक लुचाओ, कारण एहीपरि राजांक कहिबा हेतु आहब राजा एलियंक बध करिबाक खोजुथिले। सेतिपई सदा प्रभु तांक लुचिबा पाई गुटे स्थान कहिले, से खरीद नदी पाखरको तुमे जाओ, सेठी आपनाक लुचाओ, मु काक मानक मु आदेश देछि, से माने प्रतिदिन सकाळे और संध्या बेले 2 थर मांस और रोटी तुमक आनी देबे बोली सदा प्रभु कहिथिले। जेते बेले एलियो ईश्वरक वाक्य अनुसार गले, से तांकु खाद्य जगाइले, से आराम रे से खाद्य खाइले, सेही नदीर पानी पिउथिले। केते काल परे सेही पानी नदीर पानी शुष्क हो गला, वर्षा नथिबारु ताहा सुखी गला। से समय रे सदा प्रभु एलियंक कहिले, तुमे सीदनर सरीफत गाँ को जाओ, सेठी तुमक प्रतिपोषण करिवा पाई जने विधवा स्त्री को मु सेठी मु प्रस्तुत करिवछि बोली सदा प्रभु कहिले। सेही गाँ रे मध्य सदा प्रभु एलियंक आश्चर्य भावरे खाद्य जगाइले। आपण जानिथिबे एही विषय रे कलश रे टिके मैदा और पात्र रे अल्प तैल थिला। एलियो तांको कहितिले, जे पर्यंत सदा प्रभु भूमि रे वृष्टि न बरसांती, से पर्यंत
ମଇଦା କଳସ ଶୂନ୍ୟ ହେବ ନାହିଁ ଓ ପାତ୍ରରେ ତୈଳର ଅଭାବ ହେବ ନାହିଁ। ସେହି ଗୃହରେ ଏଲିୟ ପ୍ରାୟ 3 ବର୍ଷ ରହୁଥିଲେ। ହେଲେ ଦେଶରେ ଇସ୍ରାଏଲ ଦେଶରେ କିଛି ବର୍ଷା ନାହିଁ, କାକର ପଡ଼ିନାହିଁ। ସେହି ସମୟରେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ବାକ୍ୟ ଆଉ ଥରେ ତାଙ୍କୁ ଉପସ୍ଥିତ ହେଲା। ସେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ବାକ୍ୟ ପାଇଲେ। ସଦାପ୍ରଭୁ କହିଲେ, ତୁମେ ଯାଅ ଆହାବକୁ ଦେଖାଦିଅ, ଆମ୍ଭେ ବୃଷ୍ଟି ପଠାଇବା। ଏବେ ଏଲିୟ କିଛି ଭୟ କଲେ ନାହିଁ। ଯେଉଁ ଆହାବ ରାଜା ତାଙ୍କୁ ବଧ କରିବା ପାଇଁ ଖୋଜିଥିଲେ, ସେହି ଆହାବଙ୍କ ସାକ୍ଷାତରେ ସେ ଗଲେ। ସେ ରାଜାଙ୍କୁ କହିଲେ, ତୁମେ ଆଉ ତୁମର ପିତୃବଂଶ ଇସ୍ରାଏଲକୁ ଦୁଃଖ ଦେଉଛ। ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ଆଜ୍ଞା ସବୁ ତୁମେ ପରିତ୍ୟାଗ କରିଛ ଆଉ ଅନ୍ୟ ଦେବଗଣର ଅନୁଗାମୀ ହୋଇଛ। ସେଥିପାଇଁ ତୁମେ ଆଉ ତୁମର ପିତୃବଂଶ ଇସ୍ରାଏଲକୁ ଦୁଃଖ ଦେଇଛ ବୋଲି ରାଜାଙ୍କୁ ସେ କହିଲେ। 19 ପଦରେ ଏପରି ଲେଖା ହେଇଛି, ଏହେତୁ ଏବେ ତୁମେ ଲୋକ ପଠାଇ ସମଗ୍ର ଇସ୍ରାଏଲକୁ ଓ ଇସେବଲର ମେଜରେ ଭୋଜନକାରୀ ବାଲର 450 ଭବିଷ୍ୟତବକ୍ତାଙ୍କୁ ଓ ଆସେରାର 400 ଭବିଷ୍ୟତବକ୍ତାଙ୍କୁ କର୍ମେଲ ପର୍ବତରେ ମୋ ନିକଟରେ ଏକତ୍ର କର। ଆହାବ ରାଜାଙ୍କର ଭାର୍ଯ୍ୟା ଇସେବଲ ବାଲର ସେବା କରୁଥିଲେ। ସେଥିପାଇଁ ସେ ସେହି ବାଲର ଭବିଷ୍ୟତବକ୍ତା ମାନଙ୍କୁ ନିଯୁକ୍ତ କରିଥିଲା। ଏଲିୟ ଆହାବ ରାଜାକୁ କହୁଛନ୍ତି, ତୁମେ ଲୋକ ପଠାଇ ସମଗ୍ର ଇସ୍ରାଏଲକୁ ମୋ ନିକଟକୁ କର୍ମେଲ ପର୍ବତକୁ ତୁମେ ଏକତ୍ର କର। ହେଲେ ଆହାବ ରାଜା କାହିଁକି ମୁଁ କରିବି ବୋଲି ସେ କିଛି କହିଲେ ନାହିଁ। ଏଲିୟ ଯାହା କହିଲେ ତାହା ଆହାବ ରାଜା କରିଲେ। ଏଲିୟ ଈଶ୍ୱରଙ୍କର କଥା ଅନୁସାରେ ସେଦିନ ସମସ୍ତଙ୍କୁ ଏକତ୍ର କଲେ। କର୍ମେଲ ପର୍ବତରେ ସମଗ୍ର ଇସ୍ରାଏଲ ଲୋକମାନେ ଆସିଥିଲେ ଆଉ ସେହି 850 ବାଲର ପୂଜା ଆରାଧନା କରିବା ଭବିଷ୍ୟତବକ୍ତାଗଣ ଆସିଥିଲେ। ହେଲେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଏକତ୍ର କରି ସେ ସାହସ ସହିତ ଯେଉଁମାନେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କୁ ପରିତ୍ୟାଗ କରିଥିଲେ, ତାଙ୍କର ଆଜ୍ଞା ସବୁ ଲଙ୍ଘନ କରିଥିଲେ, ସେହି ଇସ୍ରାଏଲ ମାନଙ୍କୁ ଡାକି ଏଲିୟ ଏପରି କହିଲେ। 21 ପଦରେ ଲେଖା ହେଇଛି, ତୁମ୍ଭେମାନେ କେତେ କାଳ ଦୁଇ ମତ ମଧ୍ୟରେ ସନ୍ଦିଗ୍ଧ ହୋଇ ରହିବ। ସଦାପ୍ରଭୁ ଯେବେ ପରମେଶ୍ୱର ହୁଅନ୍ତି, ତେବେ ତାହାଙ୍କର ଅନୁଗାମୀ ହୁଅ, ମାତ୍ର ଯେବେ ବାଲ, ତେବେ ତାହାର ଅନୁଗାମୀ ହୁଅ। ଏଥିରେ ଲୋକମାନେ ତାଙ୍କୁ ଗୋଟିଏ କଥା ଉତ୍ତର ଦେଲେ ନାହିଁ। ସେ ପଚାରିଲେ, ତୁମେ କେତେ ଦିନ ଏହି ଦୁଇ ମତରେ ତୁମେ ସନ୍ଦିଗ୍ଧ ହୋଇଥିବ? ଯେବେ ସଦାପ୍ରଭୁ ପରମେଶ୍ୱର ହେଲେ ତାଙ୍କର ଅନୁଗମନ କର, ନାଇଁ ବାଲ ଦେବତା ବୋଲି ତୁମେ ଯଦି ଜାଣିବ ହେଲେ ତାହାର ଅନୁଗମନ କର। ଏଲିୟ ଓ ବାଲର ଭବିଷ୍ୟତବକ୍ତାଗଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଏକ ପ୍ରତିଯୋଗିତା ପ୍ରସ୍ତାବ ଦେଲେ। ଏଠାରେ 2 ବୃଷ ଆଣ। ବାଲର ଭବିଷ୍ୟତବକ୍ତା ମାନେ ସେମାନେ ଗୋଟେ ବୃଷ ପସନ୍ଦ କରନ୍ତୁ, ତାହା ସେମାନେ ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ କରି କାଟି ତାହା କାଷ୍ଠ ଉପରେ ରଖନ୍ତୁ, କିନ୍ତୁ ତଳେ ଅଗ୍ନି ନ ଦେଉନ୍ତୁ। ଅନ୍ୟ ବୃଷକୁ ମୁଁ ସେ ପ୍ରକାର କରିବି। ମୁଁ ମଧ୍ୟ ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ କରି କାଷ୍ଠ ଉପରେ ରଖିବି, କିନ୍ତୁ ମୁଁ ମଧ୍ୟ ତା ତଳେ ଅଗ୍ନି ଦେବି ନାହିଁ। ତୁମେମାନେ ତୁମର ଦେବତାର ନାମ ଡାକି ତୁମେ ପ୍ରାର୍ଥନା କର। ମୁଁ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କଠାରେ ମୁଁ ପ୍ରାର୍ଥନା କରିବି। ତହିଁରେ ଯେ ଅଗ୍ନି ଦ୍ୱାରା ଉତ୍ତର ଦେବେ ସେ ପରମେଶ୍ୱର ହେଉନ୍ତୁ। ଏଲିୟ ଯେପରି କହୁଥିଲେ ସେପରି 2ଟି ବୃଷ ଆଣିଲେ। ବାଲର ଭବିଷ୍ୟତବକ୍ତା ମାନେ ଗୋଟେ ବୃଷକୁ ସେମାନେ କାଟିଲେ, ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ କରି କାଷ୍ଠ ଉପରେ ରଖିଲେ, କିନ୍ତୁ ଅଗ୍ନି ଦେଲେ ନାହିଁ। ହେଲେ ସକାଳରୁ ସେମାନେ ସମସ୍ତେ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛନ୍ତି, ଡାକ ପକାଉଛନ୍ତି, ବହୁତ ଚିତ୍କାର କରୁଛନ୍ତି ଆଉ ତାଙ୍କର ଶରୀରରୁ ରକ୍ତ ବହିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନିଜକୁ ସେମାନେ କ୍ଷତି କରୁଛନ୍ତି। ଛୁରୀରେ ସେମାନେ ନିଜକୁ କ୍ଷତି କରୁଛନ୍ତି, କିନ୍ତୁ କୌଣସି ରୋଗ ନଥିଲା। ସେମାନଙ୍କର ଉତ୍ତର ଦେବା ପାଇଁ କେହି ନଥିଲେ। ହେଲେ ଯେତେବେଳେ ସନ୍ଧ୍ୟା ବଳି ଦେବା ସମୟ ହେଲା, ଏଲିୟ ଆଉ ଗୋଟିଏ ବୃଷକୁ ସେ ନେଲେ। ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ନାମରେ ଏକ ଯଜ୍ଞ ବେଦୀ ନିର୍ମାଣ କଲେ। ସେହି ବୃଷକୁ ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ କରି କାଷ୍ଠ ଉପରେ ରଖିଲେ, କିନ୍ତୁ ଅଗ୍ନି ଦେଲେ ନାହିଁ। ଆଉ ସେ କହିଲେ, ପାଣି ଆଣିକି ସେ ବଳି ଉପରେ ଢାଳିବା ପାଇଁ କହିଲେ। ବହୁତ ପାଣି ତା ଉପରେ ଦିଆଗଲା ଆଉ ସେ ଚାରିଆଡ଼େ ଖାଇ ଗୋଟେ ନିର୍ମାଣ କଲେ, ତାହା ମଧ୍ୟ ପାଣିରେ ଭର୍ତ୍ତି କରିଦେଲେ। ଏବେ ଏଲିୟ ସମସ୍ତଙ୍କ ସାମ୍ନାରେ, ଏବେ ସାରା ଦେଶ ଇସ୍ରାଏଲ ଦେଶ ସମସ୍ତେ ଦେଖୁଛନ୍ତି କ'ଣ ହେବ ବୋଲି। କାରଣ ସକାଳରୁ ସେମାନେ ଦେଖୁଛନ୍ତି ବାଲର ଭବିଷ୍ୟତବକ୍ତା ମାନେ କିଛି କରିପାରିଲେ ନାହିଁ, ସେମାନେ ଏବେ ପରାସ୍ତ ହେଲେ। ବର୍ତ୍ତମାନ ଏଲିୟ ପ୍ରାର୍ଥନା କଲେ, ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ନିକଟରେ ପ୍ରାର୍ଥନା କଲେ ଯେ ତୁମେ ହିଁ ପରମେଶ୍ୱର,
ଏହା ଯେପରି ଏହି ଲୋକମାନେ ସମସ୍ତେ ଜାଣିବେ ସେଥିପାଇଁ ମୋର କଥା ଶୁଣ ବୋଲି ସେ ଈଶ୍ୱରଙ୍କଠାରେ ପ୍ରାର୍ଥନା କଲେ। ହେ ସଦାପ୍ରଭୁ ମୋର କଥା ଶୁଣ, ମୋର କଥା ଶୁଣ ବୋଲି ଯେତେବେଳେ ଏଲିୟ ପ୍ରାର୍ଥନା କଲେ ସେତେବେଳେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ଅଗ୍ନି ପତିତ ହେଲା। ସେହି ହୋମାର୍ଥକ ବଳି, ସେହି କାଷ୍ଠ, ଧୂଳି, ପ୍ରସ୍ତର ସବୁ ସେ ଗ୍ରାସ କଲା ଆଉ ସେହି ଖାଇରେ ଥିବା ପାଣି ମଧ୍ୟ ସେ ତାହା ଚାଟି ପକାଇଲା। ଏବେ ସମସ୍ତେ ଇସ୍ରାଏଲ ଲୋକମାନେ ସମସ୍ତେ ଏହା ଦେଖିଲେ ଆଉ ସମସ୍ତେ ମୋହ ମାଡ଼ି ପଡ଼ି କହିଲେ ସଦାପ୍ରଭୁ ହିଁ ପରମେଶ୍ୱର, ସଦାପ୍ରଭୁ ହିଁ ପରମେଶ୍ୱର ବୋଲି ସମସ୍ତେ ସ୍ୱୀକାର କଲେ। ଏଲିୟ ସେ ସ୍ଥାନରେ ଜଣେ ଭବିଷ୍ୟତ ବକ୍ତା ଥିଲେ, କିନ୍ତୁ ଈଶ୍ୱରଙ୍କ ନାମ ନିମନ୍ତେ ମହାନ କାର୍ଯ୍ୟ କଲେ। ତାଙ୍କର ଗୋଟେ ପ୍ରାର୍ଥନାରେ ଉପରୁ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କଠାରୁ ଅଗ୍ନି ଓହ୍ଲାଇ ଆସିଲା। ସମସ୍ତଙ୍କର ମନ ଏବେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ଆଡ଼େ ଆସିଛି। ଏବେ ଏଲିୟ କହିଲେ ଏହି ଭବିଷ୍ୟତ ବକ୍ତାମାନଙ୍କୁ, ବାଲର ଭବିଷ୍ୟତ ବକ୍ତାମାନଙ୍କୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଧର, ଜଣକୁ ମଧ୍ୟ ପଳାଇବାକୁ ଦିଅ ନାହିଁ ବୋଲି ସମସ୍ତଙ୍କୁ କହିଲେ। ଇସ୍ରାଏଲ ମାନ ସମସ୍ତଙ୍କୁ ଧରିଲେ, ସେମାନଙ୍କୁ ଗୋଟେ ନଦୀ ପାଖକୁ ନେଇକି ସମସ୍ତଙ୍କୁ ଏଲିୟ ବଧ କଲେ। ଯେଉଁମାନେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ଲୋକମାନଙ୍କୁ କୁପଥରେ ନେଉଥିଲେ ସେହି ବାଲର ଭବିଷ୍ୟତ ବକ୍ତାଗଣ ସମସ୍ତଙ୍କୁ ସେ ବଧ କରିଦେଲେ। ତାପରେ ଏଲିୟ କର୍ମେଲ ଶୃଙ୍ଗରେ ଯାଇକି 7 ଥର ପ୍ରାର୍ଥନା କଲେ। ଟିକେ ସମୟରେ ମହାବୃଷ୍ଟି ହେଲା। ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ହସ୍ତ ଏଲିୟଙ୍କ ଉପରେ ଅବତୀର୍ଣ୍ଣ ହୋଇଥିବାରୁ ଆହାବର ରଥରୁ ଅଧିକ ବେଗରେ ସେ ଯାଇପାରୁଥିଲେ। ଆହାବ ଯେ ରଥରେ ଯାଉଛନ୍ତି ତାଙ୍କର ଆଗେ ଆଗେ ଏଲିୟ ଗଲେ। ସେହିଦିନ କର୍ମେଲ ପର୍ବତରେ ଏଲିୟ ଯେଉଁ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ସେବା କଲେ ତାହା ଦେଖିଲେ ମହାନ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଲାଗିବ। କିଛି ମଧ୍ୟ ତାଙ୍କ ମନରେ ଭୟ କରୁନଥିଲେ। ସାହସ ସହିତ ରାଜାଙ୍କୁ ସେ କହିପାରୁଥିଲେ ଆଉ ଲୋକ ସମସ୍ତଙ୍କୁ ଈଶ୍ୱରଙ୍କ ନିକଟକୁ ଆଣିପାରିଲେ। ସେହି ସେବା କାର୍ଯ୍ୟରେ 100% ସେ ସଫଳତା ପାଇଲେ। ଆହାବ ଯେତେବେଳେ ଘରକୁ ଗଲେ ସେ ଇସେବେଲକୁ ଏହି କଥା ସବୁ ଜଣାଇଲେ। ବାଲର ଭବିଷ୍ୟତ ବକ୍ତା ମାନେ ସମସ୍ତଙ୍କୁ କିପରି ଏଲିୟ ଖଡ୍ଗରେ ବଧ କରିଦେଲେ ବୋଲି ସବୁ ବିଷୟ ତାକୁ ଜଣାଇଲେ। ସେ କ'ଣ କଲା, 2 ପଦରେ ଲେଖା ହେଇଛି, ତହିଁରେ ଇସେବେଲ ଏଲିୟଙ୍କ ନିକଟକୁ ଦୂତ ପଠାଇ ଏହି କଥା କହିଲା, ପ୍ରାୟ କାଲି ଏହି ସମୟକୁ ଯେବେ ମୁଁ ତୁମ୍ଭ ପ୍ରାଣକୁ ସେମାନଙ୍କ ଜଣକର ପ୍ରାଣତୁଲ୍ୟ ନ କରେ, ତେବେ ଦେବତାମାନେ ମୋତେ ସେହି ଦଣ୍ଡ ମଧ୍ୟ ତହିଁରୁ ଅଧିକ ଦେଉନ୍ତୁ। ଇସେବେଲର ମେଜରେ ଭୋଜନ କରୁଥିବା ସେହି 450 ଭବିଷ୍ୟତ ବକ୍ତାମାନଙ୍କୁ ବଧ କରିଦେଲେ। ସେହି ବିଷୟ ଶୁଣିଲା ପରେ ସେ ଲୋକ ପଠାଇ କହୁଛି, ମୁଁ କାଲି ଏତିକି ବେଳେ ମୁଁ ତୁମକୁ ସେପରି କରିବି। ହେଲେ ଯେତେବେଳେ ଏଲିୟ ଏହା ଶୁଣିଲେ ତାଙ୍କ ମନରେ ଭୟ ଲାଗିଗଲା। 3 ପଦରେ ଲେଖା ହେଇଛି, ତହୁ ଏଲିୟ ଏହା ଦେଖି ଆପଣା ପ୍ରାଣ ସକାଶେ ଉଠିଯାଇ ଜିହୁଦାର ବେର୍ସେବାରେ ଉପସ୍ଥିତ ହେଲେ ଓ ସେଠାରେ ଆପଣା ଦାସକୁ ଛାଡ଼ିଲେ। ମାତ୍ର ସେ ଆପେ ପ୍ରାନ୍ତର ଭିତରକୁ ଦିନକର ପଥ ଯାଇ ଏକ ରତମ୍ବୃକ୍ଷ ମୂଳରେ ଉପସ୍ଥିତ ହୋଇ ବସିଲେ ଓ ଆପଣା ମୃତ୍ୟୁ ପ୍ରାର୍ଥନା କରି କହିଲେ, ଯଥେଷ୍ଟ ହେଲାଣି, ଏବେ ହେ ସଦାପ୍ରଭୁ ମୋର ପ୍ରାଣ ନିଅ, କାରଣ ମୁଁ ଆପଣା ପୂର୍ବପୁରୁଷମାନଙ୍କ ଠାରୁ ଭଲ ନୁହେଁ। ଏଲିୟ ନିରାଶ ହୋଇଛନ୍ତି, ହତାଶ ହୋଇଛନ୍ତି। ସେ କ'ଣ କଲେ, ସେଇ ସ୍ଥାନରୁ ସେ ପଳାୟନ କଲେ। 1 ଦିନ ସେ ଚାଲିଗଲା ପରେ ରତମ୍ବୃକ୍ଷ ତଳେ ସେ ବସିଲେ ଆଉ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କଠାରେ ମୃତ୍ୟୁ ପ୍ରାର୍ଥନା କଲେ। ଏହି ଏଲିୟ କିଏ? ତା ପୂର୍ବ ଦିନ ସମଗ୍ର ଇସ୍ରାଏଲକୁ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ନିକଟକୁ ଆଣିଲେ। ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ବାକ୍ୟ ଅନୁସାରେ ସବୁ କାର୍ଯ୍ୟ କରୁଥିଲେ। ସେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ନାମର ଗୌରବ ନିମନ୍ତେ ଏକଲା ହୋଇ ସେ ମହାନ କାର୍ଯ୍ୟ କରିପାରୁଥିଲେ। ସେହି ଈଶ୍ୱରଙ୍କର ଦାସ, ସେହି ଈଶ୍ୱରଙ୍କର ସେବକ ଆଜି ସେ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛନ୍ତି, ଯଥେଷ୍ଟ ହେଲାନି। ସେ ମୃତ୍ୟୁ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛନ୍ତି, ପ୍ରଭୁ ମୋର ପ୍ରାଣକୁ ତୁମେ ନିଅ, ମୁଁ ଆଉ କିଛି କରିପାରିବି ନାହିଁ। ମୁଁ ଏହି ଜଗତରେ ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ମୁଁ ଚାହୁଁନାହିଁ, ମୋତେ ମୋର ପ୍ରାଣକୁ ତୁମେ ନିଅ ବୋଲି ଏଲିୟ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛନ୍ତି। ସତରେ ଏଲିୟ ମରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି କି? ସେ ଯଦି ମରିବା ପାଇଁ ଚାହନ୍ତି ହେଲେ ସେ କାହିଁକି ଏତେ ଦୂର ଆସିଲେ? ତାଙ୍କର ମନରେ ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା ଥିଲା, କିନ୍ତୁ
एबे से प्रार्थना करुचंती यथेष्ट हेलानी प्रभु मो प्राण को तुमे नियो। कहीं एपरी हैला आमे टिके ध्यान करिवार अछि। एलियो महान कार्य कले आमे समस्ते जानिछु, किंतु से मध्य जने मनुष्य थिले, जने स्त्रींकर कथारे से डरी गले। जेतेबेले एसेबेल रो कथा से सुनिले से बहुत भयभीत हेले, सेथिपाई एबे से निराश होइचंती आउ बंचिबार तांकर इच्छा लागुनाई। से कहउचंती यथेष्ट हेलानी प्रभु मोर प्राण को नियो। एटी कोन भूल हेछि, काई के एपरी हेछि? से तो जने भविष्यत वक्ता, से ईश्वरଙ୍କ सहित कथावार्ता होई पारिबे। एई 3 वर्ष जाए आहाब एलियंकु बध करिया पई खोजुथिले। सेही दिन मानकरे सदा प्रभु तांकर रक्षा करुथिले। खरीद नदी निकटरे सदा प्रभु ही एलियंकु रक्षा करुथिले। आउ सीदन रे मध्य से सरीफत गाँ रे सदा प्रभु तांकु रक्षा करुथिले। सेही देश रे ही इसेबेल रो बापा राजत्व करुथिले। इसेबेल रो निजर देश सेटा, सेही देश रे मध्य सदा प्रभु ताकु आश्चर्य भावरे रक्षा करुथिले। एबे मध्य सदा प्रभु एलियंकु रक्षा करिबे कि नहीं? सदा प्रभु रक्षा करि पारिबे, किंतु एलियंक मनरे भय आसिला। सेतिपाई से सदा प्रभु आड़े से ऊर्ध्व दृष्टि कले नहीं। कारण इसेबेल रो कथारे से बहुत डोरी गले, से भीत हेले। जेतेबेले आम मनरे भय को आमे स्थान देबा हेले आम मानकर विश्वास कार्य करिबो नहीं। जहार मनरे भय अछि ताहार मनरे विश्वास रहिबो नहीं। एलियो इस्राएल मानक मनरे जने महान नेता हेले। समग्र इस्राएल एबे मन परिवर्तन होइचंती। एलियोर कथा को समस्ते मानिबे, किंतु एबे एलियोर विश्वास काहि? से भयभीत हेले। सेथिपाई ईश्वर को वाक्य अन्वेषण कले नहीं। सदा प्रभु एबे मु कौन करबी, कुठी की जीवी, मु एही समस्या रे मु कौन करिवार अछि मते कह बोली ईश्वरकर वाक्य से चाहिले नहीं। से निजर इच्छा रे केते दूर से पलायन करुछंती। निजर प्राण को रक्षा करिवा पई पलायन करुछंती। सेठी गला परे से प्रार्थना करुछंती मोर प्राण को नियो बोली। एही विषय को आमे जानिबार अछि जे जेते बड़ ईश्वरଙ୍କ दास हेले भी, जेते वर्षर विश्वासी होइथिले मध्य बेले बेले आम मानक मनरे संदेह भय आसी जाउछि। एलियो एही भय को स्थान देदेले, मनरे भय रहिबाक स्थान देदेले। सेथिपाई से निराश होइचंती। जदि आमे मनरे विश्वास करिबा हेले आमे उत्तम विषय सब आशा करिबो। हेले जदि आम मनरे भय आसी जाउछि हेले आमे उत्तम विषय को आशा करिबो नहीं। आउ निराश हो जिवो, हताश हो जिवो। आउ किछि नहीं मोर जीवन रे आउ किछि नहीं बोली आम मानकर मनरे हताश हो जिवो। सेथिपाई केबे मध्य आपण भय को स्थान दियंत नहीं। मु तो अनेक वर्ष हैला मु क्रिश्चियन हेछि, मु तो विश्वासी, मोर बहुत अनुभूति अछि बोली कहि पारिबे नहीं। जेते अनुभूति थिले भी केते अनेक वर्ष धरि आपण विश्वासी होइथिले मध्य एही विषय रे आमे सावधान हेबा को पड़िबो। जे कोनसी परिस्थिति रे मध्य भय आम मानक मनक भितरे आसीबा नहीं। कारण भय शैतानर एक अस्त्र। शैतान आम मानक ग्रास करिबा पई, आम मानकर जीवन को विनष्ट करिबा पई से कोन करिबो? भय को आम मानक मनरे से पठाइबो। ताहा शैतानर गुटे अस्त्र। जेतेबेले से अस्त्र पठाइबो आमे ताकु ठीक भाबरे ताहा आमे प्रतिरोध करिबार अछि। आज जदि आपण देखिबे आजिर एही वर्तमान परिस्थिति रे प्राय समस्तक मनरे भय अछि। एही रोग प्रति भय अछि। हेले अनेक लोक माने जे माने कोविड रो पॉजिटिव होउचंती से माने संगे संगे भय करूचंती। जदि आमे भय करिबा आम मानकर शरीर रे जे रोग प्रतिरोध शक्ति अछि ताहा बहुत कमी जीवो। केते जनक मु देखिछि, मु जानिछि, से माने केवल भय रे ही से माने मृत्यु भोग करिसंती। सेही रोग से मानक क्षति कला नहीं, से मानकर भय ही से मानक क्षति करिदेला। भय आम मानक जीवन को नष्ट करिदेबो। सेतिपाई जदि आम मानक मन रे आज भय अछि, जे कोनसी विषय पाई भय अछि, हेले प्रथमे
ତାହାଠାରୁ ଆମେ ଉଦ୍ଧାର ପାଇବାର ଅଛି। ବର୍ତ୍ତମାନ ଆପଣ ଯଦି କୌଣସି ବିଷୟ ପାଇଁ ଭୟ କରୁଛନ୍ତି, ହେଲେ ପ୍ରଥମେ ଆପଣ କ'ଣ କରିବାର ଅଛି? ସେହି ଭୟଠାରୁ ଆପଣ ଉଦ୍ଧାର ପାଇବାର ଅଛି, କାରଣ ଏହି ଭୟ ଆପଣଙ୍କ ଜୀବନକୁ ନଷ୍ଟ କରିବ। ଏଲିଓ ଭୟ କରୁଥିଲେ, ସେଥିପାଇଁ ସେ ପଳାୟନ କରୁଥିଲେ। ଆଜି ପାଇଁ ସଦାପ୍ରଭୁ ମୋତେ କ'ଣ କହୁଛନ୍ତି ବୋଲି ତାଙ୍କର ବାକ୍ୟ ଅନ୍ୱେଷଣ କଲେ ନାହିଁ। ସେହି ରତମ ବୃକ୍ଷ ମୂଳରେ ଯେତେବେଳେ ଏଲିଓ ଥିଲେ, ସଦାପ୍ରଭୁ ତାଙ୍କୁ ଦେଖିଲେ। ଯେଉଁ ସ୍ଥାନରେ ଏଲିଓ ଥିଲେ ସେହି ସ୍ଥାନରେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ଉପସ୍ଥିତି ଥିଲା। ସେ ଯେତେବେଳେ ସେହି ରତମ ବୃକ୍ଷ ମୂଳରେ ଶୋଇପଡ଼ିଲେ, ସେ ଦୂତଙ୍କୁ ପଠାଇଲେ। 2 ଥର ଦୂତ ଆସିଲେ, ତାଙ୍କୁ ଉଠାଇଲେ, ଖାଇବା ପାଇଁ ଦେଲେ, ତାଙ୍କୁ ପାଣି ଦେଲେ। ସେହି ଖାଦ୍ୟର ବଳରେ ଏଲିଓ 40 ଦିନ ଓ 40 ରାତ୍ରି ଚାଲିଲେ, ଆଉ ଈଶ୍ୱରଙ୍କର ପର୍ବତ ଯେ ହରେବ ପର୍ବତ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ଚାଲିପାରୁଥିଲେ। ଯେତେବେଳେ ସେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ପର୍ବତରେ, ସେ ହରେବ ପର୍ବତରେ ପହଞ୍ଚିଲେ, ସଦାପ୍ରଭୁ ତାଙ୍କୁ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିଲେ, ଏଲିଓ ତୁମ୍ଭେ ଏଠାରେ କ'ଣ କରୁଅଛ? ତାକୁ ଏଲିଓ ଏପରି ଉତ୍ତର ଦେଲେ, ମୁଁ ସଦାପ୍ରଭୁ ସୈନ୍ୟାଧିପତି ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ପକ୍ଷରେ ଅତ୍ୟନ୍ତ ଉଦ୍ଯୋଗୀ ହେଲି, କାରଣ ଇସ୍ରାଏଲ ସନ୍ତାନଗଣ ତୁମ୍ଭ ନିୟମ ପରିତ୍ୟାଗ କଲେ, ତୁମ୍ଭର ଯଜ୍ଞବେଦୀ ସବୁ ଉତ୍ପାଟନ କଲେ ଓ ତୁମ୍ଭ ଭବିଷ୍ୟତ ବକ୍ତାମାନଙ୍କୁ ଖଡ୍ଗରେ ବଧ କଲେ। ତହିଁରେ କେବଳ ମୁଁ ଅବଶିଷ୍ଟ ରହିଲି, ଆଉ ସେମାନେ ମୋ ପ୍ରାଣ ନେବାକୁ ଅନ୍ୱେଷଣ କରୁଛନ୍ତି। 2 ଥର ସଦାପ୍ରଭୁ ଏପରି ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିଲେ। 2 ଥର ମଧ୍ୟ ସେ ଏହି ଉତ୍ତର ହିଁ ଦେଲେ। ହେଲେ ସଦାପ୍ରଭୁ ତାଙ୍କୁ 3ଟି ବିଷୟ କରିବା ପାଇଁ କହିଲେ। ତୁମ ପଦରେ ଇଲିଶାୟକୁ ତୁମେ ଭବିଷ୍ୟତ ବକ୍ତା ଭାବରେ ତୁମେ ଅଭିଷେକ କର, ଆଉ ଅରାମ ଦେଶ ଉପରେ ହିସାଏଲକୁ, ଆଉ ଜେରୁସାଲେମ ଉପରେ ଜେହୁକୁ ତୁମେ ରାଜାଭିଷିକ୍ତ କର। ଏପରି 3ଟି ବିଷୟ କରିବା ପାଇଁ ସଦାପ୍ରଭୁ କହିଲେ। ହେଲେ ଏଲିଓ ତାଙ୍କର ନିଜର ପଦରେ ଇଲିଶାୟକୁ ଭବିଷ୍ୟତ ବକ୍ତା କରି ନିଯୁକ୍ତ କଲେ। ଏଲିଓ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କୁ ମୋର ପ୍ରାଣ ନିଅ ବୋଲି ପ୍ରାର୍ଥନା କଲେ, କିନ୍ତୁ ସେ ସମୟରେ ତାଙ୍କର ପ୍ରାର୍ଥନା ସଦାପ୍ରଭୁ ଶୁଣିଲେ ନାହିଁ। ସେ ଆହୁରି ମଧ୍ୟ କେତେକ ବର୍ଷ ସେ ବଞ୍ଚିଲେ। ତାପରେ ଆମେ ଜାଣିଛୁ 2 ରାଜାବଳୀ 2 ଅଧ୍ୟାୟରେ ଲେଖା ହେଇଛି, ସେ ଅଗ୍ନିରଥ ଓ ଅଗ୍ନି ଅଶ୍ୱମାନେ ଆସିଲେ, ଏଲିଓଙ୍କୁ ଦେହ ସହିତ ସେମାନେ ନେଲେ, ଘୂର୍ଣ୍ଣିବାୟୁରେ ସେ ସ୍ୱର୍ଗ ଆରୋହଣ କଲେ। ସେ ମୃତ୍ୟୁ ପାଇଁ ପ୍ରାର୍ଥନା କଲେ, କିନ୍ତୁ ସେ ମୃତ୍ୟୁକୁ ଦେଖିଲେ ନାହିଁ, ସ୍ୱର୍ଗ ଆରୋହଣ କଲେ। ହେଲେ ସଦାପ୍ରଭୁ ଆମ୍ଭମାନଙ୍କୁ ଏହି ବିଷୟ ଆଜି ଶିଖାଇବା ପାଇଁ ଚାହାନ୍ତି। ଆମ୍ଭମାନଙ୍କ ଜୀବନରେ କେବେ ମଧ୍ୟ କୌଣସି ପରିସ୍ଥିତିରେ ଆମେ ଭୟ କରିବା ନାହିଁ। ପ୍ରଭୁଙ୍କ ବାକ୍ୟରେ ଆପଣ ପଢ଼ିଲେ ଜାଣିବେ ଯେ ଅନେକ ସମୟରେ ଅନେକ ଥର ସେ ଭୟ କର ନାହିଁ, ସାହସ ଧର ବୋଲି ସଦାପ୍ରଭୁ କହନ୍ତି, କାରଣ ଭୟ ଆମ୍ଭମାନଙ୍କ ଜୀବନରେ ରହିବା ଉଚିତ ନୁହେଁ। କାରଣ ଭୟ ଆମ୍ଭମାନଙ୍କୁ ସଫଳତାରୁ ବିଫଳତାର ପଥକୁ ନେଇଯିବ। ସେଥିପାଇଁ ଆମେ କେବେ ମଧ୍ୟ ଭୟ କରିବା ନାହିଁ, ଭୟଭୀତ ହେବା ନାହିଁ। ଭୟ ଲାଗିଲେ କ'ଣ କରିବା? ଭୟ ଲାଗିଲେ ଆମେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଆଡ଼େ ଦୃଷ୍ଟି କରିବା। ଏହି ପରିସ୍ଥିତିରେ ମୋତେ ରକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ସେ ସମର୍ଥ ଅଟନ୍ତି ବୋଲି ଆମେ ତାଙ୍କଠାରେ ବିଶ୍ୱାସ କରିବା, ଭୟ କରିବା ନାହିଁ। ହେଲେ ଦାଉଦଙ୍କ ବିଷୟରେ ଆମେ ଜାଣିଛୁ, 1 ସାମୁଏଲ 17 ଅଧ୍ୟାୟରେ ତାହା ଲେଖା ହେଇଛି। ଯେତେବେଳେ ଇସ୍ରାଏଲମାନଙ୍କ ସହିତ ଫିଲିଷ୍ଟିୟମାନେ ଯୁଦ୍ଧ କରିବାକୁ ଆସିଥିଲେ, ଗୋଲିଆଥ ଇସ୍ରାଏଲମାନଙ୍କ ସହିତ ଯୁଦ୍ଧ କରିବା ପାଇଁ ସେ ଜଣେ ଆସିଲା, ଆଉ ସେ କହିଲା, ତୁମ୍ଭମାନେ ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ଜଣଙ୍କୁ ମନୋନୀତ କରି ମୋ ସହିତ ଯୁଦ୍ଧ କରିବାକୁ ପଠାଇ ଦିଅ। ସେ ମୋ କତିକି ଓହ୍ଲାଇ ଆସୁ, ଆମେ 2 ଜଣ ଯୁଦ୍ଧ କରିବୁ। ଯେବେ ସେ ମୋ ସଙ୍ଗେ ଯୁଦ୍ଧ କରିପାରିବ, ମୋତେ ସେ ଯଦି ବଧ କରିବ, ହେଲେ ଆମ୍ଭମାନେ ତୁମମାନଙ୍କର ଦାସ ହୋଇଯିବ। ମୁଁ ଯଦି ତାକୁ ବଧ କରିବି, ହେଲେ ତୁମମାନେ ସମସ୍ତେ ଆମମାନଙ୍କର ଦାସ ହୋଇଯିବ। ଏପରି ସେ 40 ଦିନ ସେଠି ଆସିଲା ଆଉ କହୁଥିଲା। ସେ ଇସ୍ରାଏଲର ସୈନ୍ୟ ଶ୍ରେଣୀକୁ ତୁଚ୍ଛ କରୁଥିଲା। ସାଉଲ ଓ ଇସ୍ରାଏଲୀୟ ସୈନ୍ୟମାନେ କେହି ମଧ୍ୟ ତା ସହିତ ଯୁଦ୍ଧ କରିବା ପାଇଁ ବାହାରୁ ନଥିଲେ। ଗୋଲିଆଥର କଥା ଶୁଣନ୍ତେ ସେମାନେ ସମସ୍ତେ ହତାଶ ହେଲେ ଓ ଅତିଶୟ ଭୟ କଲେ। ସାଉଲ ମଧ୍ୟ ଭୟ କରୁଥିଲେ, କିନ୍ତୁ ସେ ସମୟରେ ଆମେ ଦେଖିବାକୁ ପାଉଛୁ 17 ବର୍ଷର ଜଣେ ଯୁବା ଦାଉଦ ସେ ସ୍ଥାନକୁ ଆସିଲେ, ଆଉ ଦାଉଦଙ୍କ ମନରେ କିଛି ମଧ୍ୟ ଭୟ ନଥିଲା।
समस्त सैन्य श्रेणीर समस्ते भय कले किंतु दाऊदंकर मनरे भय किछि नथिला। जेतेबेले गोलियातर कथा से सुनिला से कहिला मु जीवी मु ता सहित युद्ध करि पारिबी। साउल राजा ताकु कहिले नाई तुमे सेही पलिष्टिय सहित युद्ध करि पारिबो नाई कारण तुमे युवा लोक किंतु से यौवनावधि योद्धा तुमे तो युवा लोक ता सहित तुमे युद्ध करि पारिबो नाही। साउलंकर मनरे जेउ भय थिला सेही भय अनुसार से कहउचंती तुमे युद्ध करि पारिबो नाही किंतु दाऊद सेही कथा को से ग्रहण कले नाही। सिंह आसिला भालू आसिला सेही सिंहटारु भालुटारु जेउ सदा प्रभु मते रक्षा कले सेही सदा प्रभु एही पलिष्टिय लोकठारु मध्य मते उद्धार करिवे। सदा प्रभु मो संगे अछंती बोली दाऊद जानिथिले। हेले सदा प्रभु समस्तक सहित थिले साउलंक सहित थिले इस्राएल मानक सहित सदा प्रभु थिले किंतु से माने ताहा अनुभव करि पारले नाही। जेउ दिन आमे सदा प्रभुंक उपस्थिति को अनुभव करिवु हेले एही भय आम जीवन रे किछि मध्य कार्य करि पारिबो नाही। दाऊद और अन्य मानक मध्य रे एही फरक थिला। दाऊद सदा प्रभुंकर उपस्थिति को से अनुभव करथिले। मु जेते बेले मेष चराउथिली से समय मध्य सदा प्रभु मोर सहवर्ती थिले। मु जेते बेले सिंह सहित युद्ध कली जेते बेले मु सिंह को साक्षात कली से समय रे भी सदा प्रभु मो संगे थिले। सेही सदा प्रभु आज मध्य एही परिस्थिति रे मते विजयी करिवे। मु एही बलिष्ठ लोक को मु बध करिवि बोली से विश्वास करथिला। एही विषय को आमे हृदय रे रखिबा जे जदि आमे विश्वास करिबा आम मन रे भय लागिबो नाही। जदि आमे भय करिबा हेले आम मन रे ता पूर्व जेते विश्वास थिले भी सेही विश्वास कार्य करिबो नाही। सेही भय ही आम मानक चलाई नेबो। आमे समस्ते जानिछु दाऊद विश्वास सह गले। सदा प्रभुंक नाम रे मु आसीछि बोली दाऊद गले गोटे छोट पत्थर और छाटिनी द्वारा सेही पलिष्ट लोक को बध कले। टिके कल्पना करी देखंतु जने युवा पिल्ला 17 वर्षर पिल्ला तार हाथ रे सेही गोलियातर मस्तक नहीं से आसुछि हेले एहा किपरि संभव हैला। समस्ते तो डरुचंती समस्ते भय करुचंती हेले एही पिलारो एही युवारो मन रे भय नथिला सेति पई एही बड़ विजय से लाभ कले। हेले जेउ माने भय करंती से माने विजयी हुअंती नहीं। जेउ माने विजयी हुअंती से माने भय करंती नहीं। एही विषय को आपण मने रखंतु। जदि आमे विजयी हेबाक चाहूचु हेले आमे भय करिबा नहीं। जदि भय करूचो हेले आमे केबे मध्य विजयी हे पारिबो नहीं। सेति पई आमे भय करिबा नहीं। सदा प्रभु कटारे आमे विश्वास करिबा। सदा प्रभु सब बेले आम संगे अछंती। आपण आज जेउ विषय नहीं भय करूचंती जेउ परिस्थिति पई आपण भय करूचंती सेही परिस्थिति रे सदा प्रभु आज आपणक सहित अछंती। एहा आपण विश्वास करंतु भय को दूर करंतु। कारण भय सदा प्रभुंक ठार आसी नै ताहा शैतान ठार आसीछि। जे पर्यंत आपणक मन रे आपणक जीवन रे भय अछि से पर्यंत आपण विजय लाभ करि पारिबे नाही। आम जीवन रे केबे मध्य भय को ग्रहण करिबा नै। साउल कहिले तो हाँ ठीक तो कहिबे बोली दाऊद तांकर कथा मानिले नाही। मु जेउ सदा प्रभु को जानिछि मोर जीवन रे जेउ सदा प्रभु आगरे मते उद्धार करिसंती सेही सदा प्रभु मते कढाई नेबे बोली तांकर मन रे दृढ़ विश्वास थिला। आज आमे मध्य विश्वास करिबा जेहेतु आमे समस्ते विश्वासी होइछो। जदि आपण यीशु ख्रीष्टन को विश्वास करुछंती हेले आपणक जीवन रे भय करंत नहीं। कारण ख्रीष्ट आपणक सहित अछंती। ख्रीष्टंकर आत्मा आपणक ठारे अछंती। द्वितीय विवरण 20 अध्याय रे सदा प्रभु युद्ध संपर्कीय विधि केतटा कहउचंती। मोसांक द्वारा से कहिले पढ़िबा प्रथम पदरु 4 पद पर्यंत पढ़िबा। तुंबे आपणा शत्रु मानक प्रतिकूल रे युद्ध करिबाकु बाहरिले जेबे आपणा अपेक्षा अधिक अश्व और रथ और लोक देखिबो तेबे तुंबे सेमानक विषय रे भीत हेबो नाही।
कारण जे तुमको मिस्र देशरू आनी अछंती सेही सदाप्रभु तुम्भ परमेश्वर तुम्भ संगरे अछंती। आउ तुम्भ माने युद्धर निकटवर्ती हेले याजक निकटक आसी लोकमानंकु कहिबो, हे इस्राएल सुनो, तुम्भ माने आजी आपणा शत्रु मानक संगे युद्ध करबाक जाउअछ। तुम्भ मानक हृदय दुर्बल न हेउ, भय कर नाही, कियोबा कंपमान हुओ नहीं, कियोबा सेमानंक विषय रे त्रासयुक्त हुओ नहीं। कारण सदाप्रभु तुम्भमानंक परमेश्वर तुम्भमानंक सपक्ष होई तुम्भमानंक शत्रुगणर प्रतिकूल रे युद्ध करी रक्षा करिबाक तुम्भमानंक संगे संगे जाउअछंती। एठारे सदाप्रभु आपणा लोकमानंक कहउचंती, जदि तुमे युद्ध करिया पई जीवो हेले तुमे प्रथम करी से कहउचंती भय कर नाही। हुएत सेमाने तुममानंक अपेक्षा अधिक रथ अधिक अश्व अधिक लोक आसीथिले मध्य तुममाने भय कर नाही। कारण जेउ सदाप्रभु जेउ ईश्वर तुम्भमानंक मिस्र देशरू आनी अछंती सेही सदाप्रभु तुम्भ संगरे अछंती। हेले आजी सदाप्रभु आम्भमानंक मध्य एही विषय कहिबाक चाहंती। आम्भे माने मध्य गोटे युद्धरे अछो, शैतान अछि हमर शत्रु। आम्भमानंक जीवनक विनाश करिया पई शैतान अनेक उपाय करिवो। आमर मनरे भय जन्माइबा पई से अनेक विषय कहिबो, अनेक लोकमानंक द्वारा अनेक कथा कहिबो। जेपरि एलियंक विषय रे इसेबेलर द्वारा से कथा पठाइला, सेपरि अनेक लोकमानंक द्वारा अनेक विषय आमे सुनिबा पई देबो। किंतु आम्भे माने कोन करिवार अछि, प्रथम करी भय करिबा नाही। सदाप्रभु इस्राएल मानक मिस्र देशरू आनीथिले। आम्भ मानक शत्रु हस्तरू शैतानर दासत्वर आम मानक आनी अछंती। कृष्णक रक्त द्वारा आम मानक से मुक्त करि अछंती। सेही सदाप्रभु आजी आम मानक संगे संगे अछंती। सेतिपई आमे भय करिबा नाही, त्रासयुक्त हेबा नाही। सदाप्रभु आमर सपक्ष होइचंती। केबे मध्य गुटे दिन मध्य सदाप्रभु आम विपक्ष रे किछि आमको क्षति करिबे नाही। एही विषय को आमे दृढ़ भाबरे विश्वास करिवार अछि। सदाप्रभु आमर सपक्ष होई आमर शत्रुर प्रतिकूल रे आम मानक पई से युद्ध करिबे। से आम संगे अछंती, एथिरे आमे विश्वास करिबा। 8 पद रे सदाप्रभु कहउचंती, आहुरी अध्यक्षगण लोकमानक कहिबे, भयालु और दुर्बल हृदय लोक किए अछि, से फेरी अपना गृह को जाओ। के जानी ताहार हृदय परी ताहार भ्रातृगणर हृदय तरली जीव। सदाप्रभु कहउचंती, तुमे भय कर नाही, सदाप्रभु तुम संगे अछंती, मु अछि, मु तुम पई सपक्ष तुम सपक्ष मु अछि बोली सदाप्रभु कहिले। आउ तापरे कहउचंती, और केही जदि भयालु अछ हेले तुमे अपना घर को फेरी जाओ। कारण जे भयालु ओ दुर्बल हृदय लोक से माने कोन करिवे, तांकर मनरे जे भय अछि ताहाकु अन्य मानक मध्य से माने कहिबे, सेही भय को विस्तार कर देबे। सेतिपई सदाप्रभु कहउचंती, जदि जने दुई जन भयालु लोक अछ, दुर्बल हृदय लोक अछ, हेले तुमे घर को पलै जाओ। तुमे जदि युद्धरे जीवो हेले अन्य मानक हृदय मध्य तरली जीवो। सेतिपई सेमानक बाहरिबा पई सदाप्रभु कहिचंती। हेले एही भय ठारो आमे उद्धार पाइबार अछि। जे माने विश्वास रे दृढ़ होइचंती, ईश्वरक ठारे भरोसा करूचंती, जदि सेमानक ठारे आमे संपर्क रखिबा, आमे माने विश्वास रे वृद्धि पाइबो। दिनक दिन आम मानकर विश्वास वृद्धि पाइबो, आमे बढ़ी पारिबो। हेले जे माने सब बेले भय करूचंती, सब विषय पई डरुचंती, सेही लोकमानक सहित जदि आपण समय बिताइबे, दिनक 2 घंटा 4 घंटा सेमानक सहित जदि आपण कथा हेउतिबे, हेले आपण मध्य भयालु हे जिवे, आपणक मन मध्य तरली जीवो। सेतिपई आमे काहा सहित आमे कथा हेउछु, काहा सहित हमर संपर्क होछि, सेतिरे आमे टिके ध्यान देबार अछि। जे माने विश्वास करूचंती, जे कोनसी अवस्था मध्य सदाप्रभुंकटारे निर्भर करंती, सेमानक सहित आमर संपर्क आमर सहभागिता रखिबार अछि। एही विषय को आमे आज शिखिबा। भय तो यह तो साधारण विषय बोली आपण भावंतु नहीं। जे कोनसी मुहूर्त रे मध्य
भय करते नहीं। जदि भय लगुच हेले आपण कौन करिवार अछि, मु एही भय को मोर मनरे स्थान देबी नहीं, मु एहा ग्रहण करिबी नहीं बोली आपण दृढ़ भावरे कहंतु आउ प्रभुंकर वाक्य पढ़ंतु। एही परिस्थिति रे प्रभु मते साहाय्य करिवे, से मोर संगे अछंती, मो सपक्षरे अछंती बोली तांकर आड़े आपण ऊर्ध्व दृष्टि करंतु, हेले भय ठारू आपण मुक्ति पाइबे। जदि आपनको किछि विषय पाई भय लागिले सेही भय परिवर्ते ईश्वरंकर उपस्थिति को आपण अनुभव करंतु। दाऊदंक मनरे किछि मध्य भय नथिला। गीत संहिता 23 रे से कहंती, मु मृत्यु छाया रूप उपत्यका देई गमन कले हे कौनसी आपद को भय करिबी नहीं, कारण तुम्भे मोर सहवर्ती। हेले आमे मध्य दाऊदंक परि कहिबा कौनसी आपद पाई आमे भय करिबा नहीं। एही जगत रे अनेक आपद विपद भरी रहिछि, मंद विषय रे परिपूर्ण हेछि, किंतु एही जीवनर चलापथे आमे कौनसी आपद पाई कौनसी विषय पाई आमे भय करिबा नहीं, कारण आमे कहिबा सदा प्रभु तुमे मोर सहवर्ती। सदा प्रभु आम मानकर सहवर्ती ईश्वर अछंती, से आम मानकर इमानुएल परमेश्वर, से केबे मध्य आपनक परित्याग करिबे नहीं। तांकर उपस्थिति को आमे सब बेले अनुभव करिबा। आपण जहा करुथिले भी केवल बाइबल पढ़िबा समय रे प्रार्थना करिबा समय रे नहीं, 24 घंटा आमे ईश्वरंक उपस्थिति को आमे अनुभव करिबा। सब बेले सदा प्रभु मो संगे अछंती बोली आमे साहस धरिबा। जे कोनसी रोग कष्ट दुख जहा आसिले भी आमे भय करिबा नहीं। एही निष्पत्ति नेबा सदा प्रभु हमकु आशीर्वाद करिवे। आसंतु प्रार्थना करिबा। हे आम मानकर दयालु पिता परमेश्वर, तुमर पवित्र महानामर धन्यवाद देउछि बापा। प्रभु तुमरी प्रिय पुत्र आम मानकर त्राणकर्ता जीसु ख्रीष्टन का नाम रे तुमरी पाद तले आम आसुछु बापा। तुमरी वाक्य पाई तुमको धन्यवाद देउछि बापा। तुमे आम मानक भय कर नहीं, साहस धर बोली बारंबार कहूछ, से तुमको धन्यवाद देउछि बापा। प्रभु तुमे आम मानक साहाय्य कर, जेपरि आमे किछि विषय पाई मध्य भयभीत न होई प्रभु तुम ठारे विश्वास रे लागी रहिबु, सेतिपाई आमनको दया कर। प्रभु जे माने ही वाक्य सुनी अछंती, जे माने मो संगे प्रार्थना करंती, समस्त को तुम आशीर्वाद कर। प्रत्येक परिवार को प्रभु तुम आशीर्वाद कर। से माने जो स्थिति देई गमन करुचंती सही स्थिति रे प्रभु तुम्हें सहवर्ती ईश्वर ओट, से तुमको धन्यवाद देउछि बापा। तुम्हारी पवित्र उपस्थिति को आमे जेपरि अनुभव करिपारिबो, सेतिपाई तुम्हें दया कर प्रभु। तुम्हें आशीर्वाद कर, प्रत्येक परिवार को तुम्हें आशीर्वाद कर प्रभु। प्रत्येक जीवन रे प्रभु तुम्हें ही मंगल प्रदान कर प्रभु। जो माने रोग रे पीड़ित अवस्था रे अछंती प्रत्येक को तुम्हें आशीर्वाद कर प्रभु। तुम्हें आम मानकर आरोग्यकारी परमेश्वर ओट प्रभु। तुम्हें यही परिस्थिति रे से मानक साहाय्य कर, यही रोग ठारू प्रभु तुम्हें उद्धार कर। जो माने प्रभु आर्थिक संकट रे कष्ट रे दुखित होई अछंती, अभाव रे अछंती, असुविधा रे अछंती, समस्त को तुम्हें आशीर्वाद कर। तुम्हारे ऐश्वर्य अनुसार प्रभु तांकर आवश्यकता सब तुम्हें पूर्ण कर प्रभु। तांकर संतान मानक तुम्हें आशीर्वाद कर। परिवार प्रत्येक छोटू बड़ पर्यंत प्रत्येक तुम्हें आशीर्वाद कर प्रभु। आमे जेपरि जेकोसी विषय पाई चिंता न करिबु, भय न करी तुम्हारी वाक्य आमे स्थिर होई रहिबु, सेतिपाई आमनको तुम्हें दया कर। पवित्र आत्मा दे आमनको तुम्हें साहाय्य कर प्रभु। प्रभु तुम्हें सब बेले आम मानकर सपक्षर अच्छ, से तुमको धन्यवाद देउछु बापा। यही विषय को यही सत्य को आम माने जेपरि बुझिबु जानिबु आउ प्रभु सब बेले ताहा ध्यान करिबु, सेतिपाई आम मानक तुम्हें दया कर, आशीर्वाद कर। यही प्रार्थना जीसु ख्रीष्ट नाम रे मांगिली।